जी तव्हां पहिरीं पंहिंजो तारफ़ करायो। साईं भूरो मुंहिंजो नालो आहे, जी ज़ाति जो मेघवार, जी सालो बावरी हुनजो पुटु आहियां जी ऐं ॻोठु चेलार में रोला पाड़ो जी हिन में वेठो आहे। ऐं हाणे अकबर बादशाह बीरबल वज़ीर हा अकबर बादशाह ऐं बीरबल वज़ीर इन्हनि जे हवाले सां तव्हां असांखे को टोटका को सवैया को साखियूं जेके हुजनि हा कुझु ॿुधायो। त पोइ अकबर बादशाह चयो नौकिरनि खे जी त तान हुसैन बदू बानर ऐं इन खे चई त वञो जाओ लियाओ ऐं ठाहो। हाणे छा वठे अचनि छा ठाहिनि ऐं डोड़ डोड़ाइण जी लॻी वई। त बीरबल वज़ीर जेको छोकिरो नंढिड़ो उहो ॿकरीअ में हो। त हुतां अचे जेको नौकर हिकिड़ो मटियो तॾहिं हुन नौकर खे चई चाचा ॾे ख़बर कहिड़ी तोखे गणती आहे। त चई छोरिया चई मूंखे जी गणती आहे त तूं मुंहिंजी गणती कोन मिटाए सघंदे। त चई काका वञ जे ॻाल्हि करे तुंहिंजी आउं गणती मिटाए छॾां। त हीउ ॾोकिरो गचपन वियो चई भरिसां मुंहिंजी गणती जी जेको हिनखे कीअं ख़बर पई उसले वरे पछो चई भई ॾे ख़बर तुंहिंजी गणती जी कीअं तोखे ख़बर पई मुंहिंजी गणती जी। चई मूं वठो तूं गणती भरे वञे ॻाल्हि कर। चई असांखे अकबर बादशाह मोकिलियो आहे त जाओ लियाओ ठाहो। हार जी करूं छा। चई वेठल किथे हो। चई जागा में। चई उहो साॻी जागा निहारो त केतिरियूं पटियूं झुल आहिनि केतिरा दासा झुल आहिनि उहो सामान लियाणे अणा ठाहे ॾियो। हाणे साईं ॾोकिरो पाऊं वरियो सो सामान ॾिसो हेतियूं पटियूं कोन्हे दासा बासा झुल आहिनि उहो लियाणे ठाहे ॾिनो। त अकबर बादशाह चयो त हिनखे चयो केरु कीअं ठाहियो। वरे हिन पुछियो त हाणे चई माण्हू इन जो अकल कोन्हे हीअ अकल ॿिए जो आहे। तॾहिं चई ॻाल्हि ॿुधो त हाणे जेको सो मुंहिंजो नाणो करो। अकबर बादशाह चयो नौकिरे खे त असां मुंहिंजो नाणो करो। त हुन कहिड़ो कमु कयो भले वरे हुन छोकिरी बीरबल वटि विया। बीरबल चयो भली ॻाल्हि ॿुधो अकबर बादशाह जो मुल्क करिणो आहे पर वञे हुनखे चओ त असां वटि बकरार जेको आहे उहो बि अव्हांजो मुल्क करे सघे थो। असांखे पुछो त वॾी काई ॻाल्हि जो पुछो जीअं अव्हांजो बकरार ते वठी अचो त मुंहिंजो मुल्क करे। पोइ साईं उहो हली विया बीरबल हुन छोकिरीअ वटि। हुन चयो त बाबा हाणे ईअं करो जीअं बादशाह खे जो भेड़ ते ॾो कोड़े माण्हू मिड़े भेड़ा थिए पोइ मूंखे घुरायो त आउं अचां अकबर बादशाह जो मुल्क करां। हाणे साईं इन कहिड़ो कमु कयो जो माना भेड़ ते ॾो कोन माण्हू मिड़ी भेड़ा थिया विया बीरबल वटि। चई भले हाणे हल मुंहिंजो मुल्क कर। चई बाबा अकबर बादशाह जो मुल्क करिणो आहे पर चई आउं मुंहिंजा पुराणा कपिड़ा मेला कपिड़ा रेशमी वॻो हुजे त आउं पहिरे ऐं अकबर बादशाह जो मुल्क करां। वरे हू नौकर आया अकबर बादशाह खे चयूं त हुन रेशमी जो वॻो सीड़ाए ठाहे गुल करे ॾिनो। सो हुन छोकिरीअ पहिरियों पहिरें चई भली हाणे हल चई रेशमी कपिड़ा पिया त आउं कीअं हलां। बादशाह जी ॾोली वठी अचो त हुन में आउं चढ़े पोइ हलां। बादशाह खे चयूं त भाई हू चए थो त बादशाह जी ॾोली गिनी अचो त पोइ हुन चढ़े हलां पिया त आउं कीअं हलां। अकबर बादशाह जो मुल्क करिणो आहे त बादशाह पंहिंजी ॾोली ॾिनी। हुनमें खणे ओॾो आयो त टिप ॾे जेको लथो त अकबर बादशाह बीरबल लाइ जेको कुर्सी वुर्सियूं रखे साईं हंध वीचारा सुठा करे छॾिया। त अकबर बादशाह उथियो चई भाई छोकिरा हलिया हल कुर्सी ते वेह कुर्सी ते तॾहिं अंगोछड़ो खणे रखई कुर्सी ते पाण पट ते वेठो। बीरबल चयो बाबा मथे वेह। चई अव्हां मुंहिंजो मान रखियो इज़त रखी जे गभो मुंहिंजो मथे पियो आहे त आउं ख़ुदि वेठो आहियां। हाणे चई जो अकबर बादशाह जो आउं मुल्क थो करां ऐं खणे अचो चई कांटी खणे अचो हीअ सोन ते तोड़न वारी कांटी माना तकड़ी खणे आया। त चई 2 रुपया चांदी जा बि वठी अचो। हिकिड़ी चिरमी जो रती चइनि था कारे मुंहं वारी उहो बि खणे अचो। त खणे अची रखियो हुन तकड़ी खणे ऊची करे सॼी कचेरी जो ॾिठो त बराबरि तव्हांजे कांटी जो सफ़ा सही सुधी बि थी आहे। त रुपयो चांदी जो हिकिड़ो हिके पासे नाखियो ॿिए पासे। चई बाबा ॾिसो हाणे चई हिन में काण ज़रो ई कोन्हे। चई सभु दुनिया चई हेक जहिड़ी आहे सभु जी चांदी जा पैसा सरीखा आहिनि ईअं आहिनि पर हिन अकबर बादशाह जो मुल्ह हीअ रती जेको चिरमी आहे कारे मुंहं वारी हिन में चवंदा आहिनि रती। बादशाह तो जो मुल्ह आहे हीअ रती जो तो में अलाह साईं रती नाखी आहे तो जो मुल्ह ई रती आहे। तॾहिं हुन चयो वाक़ई जी सची ॻाल्हि आहे।